सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नगर निकाय चुनाव के पहला चरण के मतदान आज हो रहल हे। 156 नगर निकाय, 68 नगर परिषद आउ 88 नगर पंचायत लेल डालल जा रहल हे वोट। तवांग में सेना देखौलक अदम्य साहस, ई बात रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका। तवांग हमला पर राहुल गांधी देलन विवादित बयान, कुछ लोग राहुल के कहलन हे जयचंद। सड़क किनारे इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन के बिछावल जाए जाल। बैलिस्टिक मिसाइल अग्नि 5 के मारक क्षमता अब 7000 किलोमीटर तक हो गेल। शाहरुख खान के फिल्म पठान पर विवाद बढ़ल, 7 राज्य में हो रहल है एकर विरोध। महाराष्ट्र में सरकार के खिलाफ अघाड़ी के हल्ला बोल। सारण शराब कांड में मरे वाला के संख्या रोजे बढ़ रहा है। जर्मनी स्थित दुनिया के सबला बड़गर एक्वेरियम फट गेल, जेकर पानी होटल और रोड में बिखर गेल। बीजिंग में फिर से गोड़ पसार रहा है कोविड। म्यांमार जूटा, तालिबान, लीबिया सरकार के यूएन में सीट न भेटायल। भारतीय मूल के लियो बरोडकर संभालन आयरलैंड में प्रधानमंत्री के पद। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 434 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेशी कैल का। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में अभ्यानंद मिश्र रहलन उपस्थित। 10.5 लाख के इनामी नक्सली अभिजीत के पुलिस कैलक गिरफ्तार, ओकरा पर दर्ज हल 68 गो मामला। टेकारी के नेपा गांव के खरिहान में लगल आग। डोभी में हथियार समेत 3 गो बदमाश के पकड़ल है पुलिस। अब कुछ खेल के समाचार। जयपुर पिंक पैंथर जितलन प्रो कबड्डी लीग। फीफा कप के महामुकाबला आज दुनिया के 2 गो दिग्गज टीम फ्रांस और अर्जेंटीना होय तक आमने सामने। दोनों टीम 2-2 बेर विश्व कप जीत चुकलन है। ऑस्ट्रेलिया और दक्षिण अफ्रीका के बीच खेले जाए वाला पहिलका टेस्ट के पहिलका दिन कुल 15 विकेट गिर गए। फीफा वर्ल्ड कप में मोरक्को के हरा के क्रोएशिया नंबर 3 पर रहल। पहिलका टेस्ट के अंतिम दिन भारत के जीत चखेलेल 4 विकेट के दरकार है। बांग्लादेश 6 विकेट पर 272 रन बना चुकलक है। ठंड दिन पर दिन बढ़ रहा है, ठंडा से बचती चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।